प्रेम निमन नहीं कर गइल बुरा हो गइल बा। आधा घंटा पर एगो वीडियो कॉल उतने देर में लुका छुपा के चाहे वॉइस कॉल 22 घंटा तो बेचैन रहत रहन आ सब समझावला के बादो देखत नहीं कि लइका बा दिन भर मोबाइल चार्ज करता लो आ राती खा कौना दो स्पीकर लगा के ओढ़ना में रात भर खइलू हो ओही में एक जना पूछ रहे खइलू तो घर पे जरूरी नहीं है भैया कुंवारे लड़का के कुंवार लड़की से प्रेम होई प्रेम के अगर उदाहरण लेबे के बा पाकिस्तानी प्रेमी पूछी के सीमा है दो ए बबुआ 3 गो देश हेल के आया के बियाह सचिन से कॉल लसी हम सीमा है पर खुश बनी की प्रेमिका ठीक पड़ी वो करा पर मैं की क्रोधित बनी वो सरवा पर जौन 3 गो बछरू सहित गाय रख लेला ई कितना प्यारवा सब एकरा माने कुंवार के लोग बना कोई नायका लइका लोग देखत नहीं कि पहले हंसत रहल एक गीत पर नहीं खलो हंस काहे ताकत और हमरा कहो जूली कहो बाकी अपन वाली मन परत होई सब उदास हो जाए देखत पहिंका के फर्स्ट इंप्रेशन इज लास्ट इंप्रेशन पहला प्यार का करियो लड़की से प्यार हो जाए बाउरू से ए अनहरो लंगड़ होके लगाव हो जाए अब मेला में जेल बड़ा कहने के लिए बहुत सारे मेले हैं पर मेले में भी किसी एक चहेते के बिना हम अकेले हैं नीमन लोग और ध्यान ना जाए ऊंट नियर मुड़ी अलगा के खोजता रहो कि तनी लौकी तो जिलेबी खोईती ना ओकरा खिया देती भले नए कुर्ता पर तने में से रस गिरा दी तब हम धो लेती अपन प्यार मिलन के ना कहल जाला संतोष भाई प्यार बिछड़ले पर आदमी के कीमत लौकेला के ओकर कीमत का बा बरोबर लगे रही तो ओकर कीमत बा ढेर लगे रही तो एक फाइट परबो कर दिमाग खराब कर देले बिया आदमी के चाहे मित्र के कीमत कब लागेला जब ओकरा से दूर रहब तब ओकर वैल्यू लगे रहला पर ना घरे गृहस्थी करता रह मेहरारू के मरम जानता रह तने सब्जी तीत बना देते तो 2 फाइट मारियो देता रह जब 4 साल खाती औरब चल जाइबो आ तब याद पड़ी तब कहबो के धन हमर श्री देवी काहे छूटी गइलू त हाथ पर हमार नाम एक और प्रेमी बाप रे बाप देखी के होतन भर माल मरलो के ओकरा पर खिसियाए के नहीं खे ना माजा खाती सभे ना पिएला ना कतना जना जानी कि गम भुलाए खातिर पी ले आ जब प्रेम हो जाए नी संतोष बाबू शराबो ढरले बड़ो अतना तरह दिलो दिमाग पर चेहरा छा गइल बा शराबो देखबो न तो पेकवा में ओकर फोटो लगबे के एही में बिया बराबर गोरखे अख्तियार खाना खइबो तब खनवा में लौके लागे लौकी हाय बाबू त गइरो वन जाए कि पाड़ा के कवरा पखेव डाले वही में लौके लोग हम कहीं तो लौकते भी है तो एक दो किस कह दे कि मुंह में पड़ा नियर ले भरा जाओ तो चार चार पीढ़ी इकट्ठा रहता है ना चाचा का है घर में है जावा आ पुल के आगे डेरा बनल बा बथान गाय भैंस हो जा रहस हो जा दुहाओ घरे आओ मेहरारू एक पकड़ लड़ियो ले बल दे दिन 3 जनी घर के बात हो जाई नहीं से कि काका हो जा आगे पार चले पड़े तो वही जा रात काट दी है वही बोरा करे के कहो झगड़ा होता रहे ए घरी काहे झगड़ा होता क्यों ए घरी तो डेरा बनत नहीं खे ना माल गरु से मतलब बा ना बिल्डिंग बनवा देहले आ वही में अगला रूम में एसी लगा के गेस्ट हाउस अब बताओ मेहरारू घरे खोखतो भी है तोनो सुनता रह तो परिवार एक में रही नहीं रह भाई समय कितना बदलल बा संतोष जी पहले ब्याह शादी पड़ी नू मिस्त्री ना लोग गाँव के लोग मेहरारू घर के मोटपुर के खाना बना दी है सब बारात में नाचे वाला चाहे नाचे वाली बाहर से आई लोग ये घड़ी हमने क्या देख ली खाना बनावे वाला बाहर से होता लोग और ड्राम बांध के डीजे मौगी डीजे डांस को ब्याह थोड़े बिगड़ल मर्द सब है बिगड़ल कुछ नहीं खे माहौल ऐसा होता पहले बाहर घूम के चलिए बना घर ही खाए खाना घरे खाई जाओ शौचालय कर कहाँ जाए जाओ बहरी 2-4 किलोमीटर ये स्वच्छता बन रहे होत रहे न भैया
आए घरी हम ही रहुए बाजार गइल बड़े वो नहीं खाना खा लेता रहे चाउमीन उमीन खा लेता रहे खाना बोहरी खाता रहे औरी राम राम वो व्यवस्था कैसन बा कोई जा रसोई घर बा सामने ही शौचालय बा और बताई कोनो लड़का गलती से खुला छोड़ दे तो उन्हें का विटामिन है ना विटामिन मिली कि ना हाथ रही जात यही से रही उमरियो कम हो जाता ये है बदलाव एक और बाबूजी कहले कि ब्याह जी पुरानका गीत नहीं के रह गइल हम कहीं बा गाई का गौनी तले सब खानी आए लगे कोनो बात ना हो कदे तो बदलाव ही है पहिरावा ओढ़ावा सब कुछ में बाकी चलत नहीं वो गीत में चले के लगे बहुत बाउर कहले रहनी है एगो बात भाई तेरा याद बा यहाँ का कुछ नया कहो जौन के नकल ना कइले हो कहू न कहो यहाँ का हमारा में एवरेज जो होता नहीं का कहत रह तारा भतीजा नु कहला करे के तो कहत रह के छोट भाई है तारा ऐसा समझ तू हमार छोट भाई हो हम तारा मलकिनी के कहले ऐसे कि पता लगल कि वो 3 मंजिला के तैयारी में बड़ी 3 मंजिल बन गई साहब एकदम इनकर साली भी आएगी संतोष भाई का अच्छा बोले मोट तो केहू भाई नहीं के हो जा तो संतोष जी के ससुर कहने के पाहुन रवा घर के पाहुन बनी एगो काम करी ना पैसा रुपया लागी तो देव खेतों बेचाई हमार लड़की 18 साल के बिया 21 साल के लड़का खोजी खोजी अपना शादी खातिर साढ़ू भाई खोजी अपन हमारा समय नहीं के बुढ़ा गइल बनी अच्छा 21 साल के हाँ एकदम 21 और धन दौलत गाड़ी घोड़ा नौकरी चाकरी सब चाहिए पैसा लागी एको बीघा बेच दे संतोष भाई हमारा प्रोग्राम काज खो के हाय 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 रोज घाटा लगे 5-10 हजार एक महीना बाद गइले कि हु 21 साल के नौकरी चाकरी वाला घर दुआर खानदानी मिलबे ना करे आइयो भीतरी से गरम रहले पहले तो कहले ससुर जी की बबुआ लड़का कहीं लोकले हसो लड़का तर का तो 21 साल के धन दौलत नौकरी कहले कि जो के हार गेल बड़ी नहीं खस मिलो एगो उपाय बताई ससुर जी कहनी कि बताओ तो एगो 11 साल के एगो 10 साल के 2 गो रहस त ना काम चली डबल नौकरी डबल कहले कि चुप रह 2 गो हो जाए सो दोनों के भरे बाकी बड़ी मन मरले बड़ो जूली बाबा के तरफ कितना कृपा बा लाली दे रात भर नाचते रह जाए हैं हाय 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 बाकी खारे लीना अल्लाह ई न जना नहीं नहीं तारी रास्ता तोरो में नचे हैं फनस के दिनों रात में कप हो जाए आई है ना आवो हमरा के देख के डराम हो ना हमरा शुगर हो गइल बा 450 से कम शुगर होता नहीं खे और सब तो जानता नहीं मेडिकल के बारे में जकरा शुगर हो जाला ओकर 3 गो चीज बर्बाद यादाश्त कमजोर आंख के लाइट ले ली एगो बताई ना जकरा भइल बा घोगू सरकारे ढाई दी जकरा भइल बा घोगू साफ हाथ काम ना करी स्वादिष्ट खाना लगे धइल काहे इतना विलंब बदलू हमर से मिले आवे बोला बोला बाप रे बाप रोज हम टाइम से आवत रहनी एबरा तनी लेट क देनी त रोवा खिसिया गइनी राउरे छोट भाई भेटाई रहे रास्ता में उनकर दुख देख के हम दुखित बनी सुनी ना 500 रुपया दी ना ला उनकर दुख मत देखो ना अनकेत बतावत रहूं संतोष भड़े पतर सितर बाड़े ए बबुआ एगो पंप इतना बड़का रखले बड़े पंप गाड़ी में हवा निकले तो पंपे से मार के 10 मिनट में समाजी रेल को दल के हो गई आज हमरो गाड़ी में बाबा के हमार कम दाम का हो पातर तो के मत भजुआ कहत तनी 500 रुपया दी जान तनी काहे खातिर काहे खातिर एगो हॉर्लिक्स के डिब्बा खरीदो एगो बॉर्नविटा खरीदो दोनों हमार देवर जी के देम अच्छा और उनकर ओ में चामच ना रहेला रोवा एगो चमचा दे देम चम्मच दे हां 500 रुपया फसाइबू बरसात के मौसम बा तारा उनकरा के मोटवाही के हां
हॉर्लिक्स दूध मिक्स होता है। ए जान एगो दुख के बात औरी बटे। अरे माई रे माई, हमारे बाबू माई, अरे हमारे बाबू माई, बाबू माई हमारे बाबू माई मर गइला सकारे। का भैया बोलो। हमारे बाबू माई ना हां शहर में एगो इंजीनियर से हमार शादी सेट कर देले बा। इंजीनियर से इंजीनियर से शादी होता है? हाँ कौन इंजीनियर से? ये बजरंग वाली सॉफ्टवेयर इंजीनियर हो। आई आई बाप सॉफ्टवेयर इंजीनियर से बियाह करके तैयार बाड़। काहे हई हार्डवेयर ढेर पुरान हो गए बड़े। रोवा तो चुप रही। ओ घड़ी कहानी ए जान चली ना दोनों आदमी भाग के शादी कर लिहल जा। रोवा ना माननी हो। बेवकूफ बेवकूफ है हो। ए, भाग के बियाह हई लोग करी नहीं का भाई ने। हाँ भाई हाथ गोड़ निमन बा। मोटरसाइकिल से लेके भाग जेबो, ट्रेन पर चढ़ा के भाग जेबो बॉम्बे दिल्ली। हमारे से ट्रेन पर चढ़ले नहीं जाई। मोटरसाइकिल हाँ कहीं ना आवेला। गाड़ियों भी एजेंसी में लगा रहती है बराबर। हम तारा के लेके भागो कबो ना असले के भागी हो जाए। तोरा गौवा आला घरवा 2 दिन के बादो चौहटी है सौ तो 1.5 किलोमीटर भेटा जब मार के भूभून फोड़ दी है सब। मार के हमरे को